तो हे संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कइसे हो आप मन? राम राम। तो संगवारी, आप मन के फिर से स्वागत हे नया व्लॉग में। तो संगवारी, आज के व्लॉग में हमन जाबो करही बाजार, और करही बाजार संगवारी हमन जाबो अपन बप्पा ला लाए बर, काबर कि संगवारी हो कल हवे 27 तारीख के गणेश चतुर्थी, और हमन बिठारत हन अपन गर्रा दाऊ चौक में गणेश भगवान। तो संगवारी हो, हर साल बिठारथन अउ ए साल भी बिठारत हन। तो ए साल के गणेश हवय जो बहुत प्यारा है हमर भगवान ह। ए दरी के गणेश भगवान के जो मूर्ति के थीम हवे, वो हवे बाल गणेश म, जो कि मोदक पकड़े हवे। तो संगवारी हो, बाकी अभी जाबो करही बाजार, जो कि ट्रैक्टर म जाबो, अउ संगवारी हो, हमन लाबो दो ठो गणेश लेके आबो, जो कि रही एक ठो महामाया के और एक ठो हमर गर्रा दाऊ के। तो संगवारी हो, दोनों गणेश ला लेके आबो, जो कि हवे 4-4 हजार के हवे दोनों, 3-3 फीट के आसपास। और तो व्लॉग में बने रहिए, ज़्यादा समझ आही संगवारी हो। और ना, जो कि हमर सजावट के काम है, वो बचे अभी पूरा पूरा, अभी आधा भी नहीं होए गर्रा दाऊ के, और महामाया चौक के हो गए पूरा कंप्लीट। और हमर जो गर्रा दाऊ के हवे, जो टेंट वेंट, बस तिरपाल बस लगे, और अभी सजावट के काम पूरा बचे। और आज गणेश भगवान ला लाना है और कल बैठाना है, और जो कि बहुत अकन काम हवय। अब तो आज रातों रात करना है हमन ला, तो आप मन व्लॉग में जुड़ रहिए। और बाकी आज बप्पा लाबो, बप्पा का आगमन करबो, कइसे का है, आप मन ला सब कुछ दिखाहूँ मैं। और समिति में हवय संगवारी 15 झन के आसपास हवे, जो कि सब कोई पैसा वैसा मिला के बिठारत हन, और ऐसे चंदा वंदा त मंगन नहीं हमन, जत्ता हमर से बनथे ओत्ता करथन। और छोटे समिति, अब फिर अउ ज़्यादा खर्चा नहीं करन। तो आप मन व्लॉग में जुड़े रहिहा और वीडियो लाइक कर, चैनल सब्सक्राइब। और संगवारी, अभी मैं आप मन ला पंडाल के पास लेके जाता हूँ, और का का काम बचे और कत्ता कन होए, आप मन ला सब कुछ दिखाता हूँ। तो संगवारी हो, ये हरे हमर गर्रा दाऊ चौक, और देख सकथव पंडाल ला, एती के ना बाहर के आधा बस लगे, और एती आधा पूरा कुछ सब कुछ बचे, और अंदर ला दिखाता हूँ आप मन ला मैं। तो देख सकथव संगवारी, अंदर में कुछ नहीं होए अभी तक के, पूरा अभी तक पोताए भी नहीं होए, पूरा गंदा हवे एती। और एती पूरा अभी टेंट वेंट लगाना है मस्त, एती ऊपर में चांदनी वांदनी। और देख सकथव संगवारी, बस तिरपाल बस लगे, और बाहर में एक साइड पर्दा लगे है, और इस साइड के भी बचे। और संगवारी, अभी आप मन ला बतात हूँ, जो इहाँ से बांस हवय, ये वाला बांस, अरे वाला बांस, अत्तम रही हमर गणेश भगवान की मूर्ति, और एती हमर सोए वाला है। जत्ता भी समिति के आदमी हन, हमन एती रहिबो, और सामान उमान भला एती रखबो। और एती रही हमर गणेश भगवान की मूर्ति, और एती हवय संगवारी भोज्जे, और एती हवय मोर भतीजा, जो कि उहू व्लॉग बना संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन 3 या फिर 4 बजे निकलबो मूर्ति ला लाए जाए बर। तो आत ले तो 7-8 बजी जही। तो ओकर बाद हमन एती दिन रात एक करके एती सजाबो उजाबो पंडाल ला, ओकर बाद लाइटिंग वाइटिंग के काम करबो संगवारी कल। और मेन दिक्कत हमर वही हवय कि हमर समिति में 15 से ज़्यादा आदमी हवय, लेकिन बहुत झन मन काम में चल देथे, और एती 4-5 झन बस रहिथन हमन सजाए वजाए बर, और एती लइका उइका मन रहिथे। राम राम। तो आप मन व्लॉग में बने रहिहा, और वीडियो लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा, और संगवारी वीडियो में कमेंट करा। तो संगवारी हो, ये हरे हमर महामाया चौक के पंडाल, जो कोई कंप्लीट हो गए, बस यहाँ लाइटिंग के काम है, और फिर कल गणेश चतुर्थी, तो कल बैठाना है भगवान ला। तो अभी सब कोई आ गए है ना, ट्रैक्टर बस के तैयारी है, ट्रैक्टर आही फिर सब कोई निकलबो, काबर कि सब कोई आ गए है ना, काबर कि एती महामाया के समिति भी है और एती हमर समिति भी है। ए टिल्लू बाबा मन हमरे डहर के ना यार। हाँ। तो संगवारी अभी से देख सकथो, सब कुछ सकला गे, तो अभी हमन निकलबो कुछ ही देर में। तो एती सब सुलू लुलू चलत हे, दे ट्रैक्टर वाला आगे। तो संगवारी अभी हमन आ चुके हैं ट्रैक्टर के पास, तो अभी निकलने वाला हन, और बाकी मन हवय बाहिर में, तो अभी निकलबो। तो अभी रास्ता के नजारा ला आप मन ला दिखा दिखा लेगहूँ, तो सीधा मिलबो हमन करही बाजार में। तोर गाड़ी पहले अब्बड़ हदी धदी करत रुकेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, कहा दे हदी धदी दादा। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं करही बाजार, जहां हमर गणेश भगवान की मूर्ति है। तो अभी आप मन ला सब कुछ दिखात हूँ, कौन हमर मूर्ति हरे अउ का का है। एती हमर महाराज भी है, एकरे ठेका रहिथे पूजा पाठ वाला। धन्यवाद, संपर्क रखो। कहाँ है हमर गणेश, कहाँ है? वो वाला है। अबे तुम्हार कहाँ है? हमार वही हरे गा, मोदक वाला। हाँ। अब समझ में नहीं आते, कैसे पसंद कर, ये ऊंचो मुंह नहीं, ऊंचो नहीं यार, मतलब। तो संगवारी, अभी आप मन ला सब्बो मूर्ति देखात हूँ और हमर वाला कौन से हुल बतात हूँ, तो आप मन व्लॉग में बने रहिहा। तो संगवारी हो, ये वाला हरे हमर मूर्ति, जो कि गर्रा दाऊ चौक में बैठी। तो अभी यही लेके जाबो। और एती देख सकत हो, बहुत सारा है। तो संगवारी हो, अभी आप मन ला महामाया चौक के दिखात हूँ, जो कि वो दूसरा घर में हवे। तो संगवारी हो, अभी हमर मूर्ति के पेंटिंग के काम अउ बचे, जो कि शेड वाला हवय। तो अभी आधा एक घंटा में कंप्लीट हो जी, फिर चलबो मोपका। तो आप मन व्लॉग में बने रहिहा और लाइक करहा, कमेंट करहा। तो अभी आप मन ला दिखात हूँ पेंटिंग कैसे होथे। तो संगवारी, अभी हमर बप्पा ला लेगे के टाइम आगे, तो अभी नारियल वारियल फोड़बो अउ पूजा पाठ करके ट्रैक्टर में चढ़ाबो, फिर सीधा मोपका लेके जाबो। तो आप मन व्लॉग में बने रहिहा। अउ संगवारी हो, फिर दिखाता हूँ आप मन ला का का होथे। तो संगवारी हो, अभी हमर गणेश भगवान के पूजा करत, ओकर बाद ट्राली में लेगही एला। बोल गणेश भगवान की जय। संगवारी हो, अभी हमर गणेश भगवान ला लानत हवय, देख सकत हव। ए दे हवय, ए दे हवय गणेश भगवान ह अभी आत हवय, तभी ट्राली में हे करबो। ए दे, एक जगह आत हवय, देख सकत हव। तभी गर्रा दाऊ समिति वाला गणेश भगवान ह। तो संगवारी, अभी महामाया चौक के गणेश भी निकलत हे, ओला भी डालबो ट्रैक्टर में, फिर चले अपन गांव। अभी हमार दोनों मूर्ति शिफ्ट हो गए ट्रैक्टर में, तो अभी चलबो। देख सकत हो, ये हरे महामाया के, ये वाला हरे हमर, जो कि मोदक पकड़े हुए हरे कृष्ण भगवान वाला। गजानन स्वामी की जय। गणेश भगवान की जय। भगवान की जय। तो संगवारी हो, करही बाजार में बैठे हे राधा कृष्ण वाला मूर्ति, जो कि का बोलथे, रायपुर में बहुत ज़्यादा फेमस रहिसे, वैसी कॉपी करके मैंने बैठाया गए, लेकिन अभी फेस रिवील नहीं होय संगवारी हो। देख सकत हो, क्या ही तगड़ा है। बोल गजानन स्वामी की जय। और यहाँ संगवारी हो, सजावट भी एक नंबर हो, तगड़ा। तो संगवारी हो, अभी हो चुकी है पूरा रात और कैमरा क्वालिटी पूरा गिर चुके हैं। और देख सकते हो, अभी रास्ता में अभी गजानन स्वामी की जय। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच चुके हैं अपन गाँव। अउ हमन रखेन फटाका उटाका, तो फटाका मन ला फोड़त फोड़त जाबो महादेव मंदिर के आगे से। और अभी हमन शमशान घाट में रहेन, एती हमर पप्पा। तो संगवारी हो, अभी गणेश भगवान ला लान चुके ना हमन, अभी अंदर भीतर आबो इहाँ, तभी उतारही भैया चाचा मन ह। तभी गणेश भगवान ला रख चुके हे, तभी महामाया के तको रखे बर जाबो हमन ह। चलथन अभी महामाया कोती। तो संगवारी हो, अभी महामाया चौक के मूर्ति ला उतारत हे भैया मन, ओला रखही महामाया अंदर। हाँ। हाँ। अइसने बनाया कर, पूरा दिखना चाहिए। त संगवारी, जैसे कि आप मन देखो, हमर गणेश भगवान के अलवा जलवा आगमन करे हन। त संगवारी, आज के व्लॉग वीडियो में अतना ही रिहिस, मिलबो नया व्लॉग में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। अउ संगवारी, वीडियो ला आप मन लाइक करहा, अउ नया हो त चैनल ला सब्सक्राइब करहा, अउ वीडियो में कमेंट करहा। तो अगला वीडियो के इंतजार में रहिहा। जय जोहार।